माई के नेवतले बानी जौन एल्बम आ जाई रहा फाइनली पावर स्टार पवन सिंह के माई के नेवतले बानी गणनायक फिल्म से। भैया जनता के ही गाना पसंद नहीं है। पावर स्टार पवन सिंह के जौन बाकी ये नवरात्रि के समय में ई गाना फ्लॉप हो गइल बा। ई गाना फाइनली फ्लॉप फ्लॉप माना फ्लॉप ऐसे फ्लॉप माना कि भैया ये बारा ले जौन बाकी पब्लिक काल जौन गाना वेब से रिलीज भइल हुए ओकर ए बार ले 1.5 मिलियन के आसपास व्यूज रहुए, लेकिन एक 5 लाख व्यूज पहुंचल बा ये बार तक ले सुबेरे के लॉन्च कर ले 11-12 घंटा में। फाइनली बात करी जहां तक कि गणनायक फिल्म से जब भी गाना आवेला तो गणनायक फिल्म आपन जौन बाकी लिरिक्स आपन म्यूजिक सब कुछ आपन देले, तो यही से उनकर गाना उनकरा कंपनी के दब जाला। अगर इहे गाना रोशन सिंह विश्वास लिखले रहते चाहे प्रियांशु सिंह म्यूजिक कोइले रहते तो अलग फ्लेवर रहित। तब पावर स्टार पवन सिंह आ शिल्पी राज गौले रहित और डिम्पल सिंह काम कोइले रहती तो गाना के दोसर फ्लेवर रहित। अब बात करें हम आज एगो फाइनली न्यूज लेके आयल बानी सब बहुत सुंदर, जौन की न्यूज में ई बा कि एगो गाना जौन बा कि पावर स्टार पवन सिंह के विदाई गीत आ रहल बा। ए पर का कहें भैया रुआ? देखी हमनी के बड़ा रिक्वेस्ट करो तुम निसन, हमनी के कितना वीडियो बनैले कम से कि पावर स्टार पवन सिंह के विदाई गीत आवे के चाहिए। अब फाइनली सुन ले बड़ा विदाई गीत आवता, लेकिन ओकरा ले पहले एगो औरी गाना आवता जौन की काल परसों में हमरा लागत है कि गाना छूट जाई। आजे पोस्टर आवे वाला हो सकता है कि आ जाई पोस्टर, ठीक बा। आरती पवन सिंह के आरती जौन की श्वेता झा के साथ है। श्वेता झा के साथ लगातार रहुआ लो देखत हो हम जे देवी गीत तीसरा ही श्वेता झा के संगे आ रहल बा। दूसरा एगो पहिलका मामबे से एगो तो उनकरा संगे रहुए जौन वेब से आए हुए डिम्पल सिंह के संगे, माने मिलौनी जुलौनी सारा लोग के संगे कहले वाले पावर स्टार पवन सिंह इहे चाहिए। देखी जनता के का चाहिए इंटरटेन बढ़िया बढ़िया कंटेंट, लेकिन गणनायक फिल्म से जौन गाना आयल बा ये गाना पर फाइनली सारा जनता जनार्दन के ऊ पसंद नहीं के जौन की वेब म्यूजिक से आयल बा। कुछ ठीक बा लेकिन ओ लाइक लिरिक्स नहीं के माने जौन उम्मीद हमनी के उम्मीद नहीं के। फाइनली बात करी अगला गाना जौन बाकी आरती आ रहल बा, हमनी के उम्मीद बा कि आरती जौन बाकी एंगल कंपनी से आवे वाला बा। एंगल कंपनी से विदाई गीत अच्छा एंगल कंपनी से आप बताई विदाई गीत जौन बाकी फाइनली पावर स्टार पवन सिंह के विदाई गीत जौन बाकी एंगल कंपनी से आई। हमरा बुझाता विदाई गीत भैया 7वीं ले लॉन्च हो सकता 7वीं या 7वीं के बाद लॉन्च हो सकता विदाई गीत। लेकिन रउआ सब जौन ही गाना आवता आरती ई गाना सुनला के जरूरत बा, काहे कि बहुत बेहतरीन गाना बनल बा। गाना 1 से 2 दिन में जरूर आई। पोस्टर हो सकी त रात बिरात या काल सुबह तक रिलीज हो जाए। लागत है कि एजे फिल्म्स के गाना एजे फिल्म्स के एगो गाना बाकी रहे तो बाकी खूब वीडियो के शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करी। आपन राय जरूर बताई कि पावर स्टार पवन सिंह के कौना टाइप के गाना उनका आवाज में बढ़िया लागेला। खूब वीडियो के शेयर करी, परिवार बड़ा बनाई। मिलते रहेगा वीडियो में, तब तक।